अनु। हाँ जी। पानी लेके आ तो रे। हाथ मुंह धो लेवा, मैं तुम्हार बर भात निकाल देत हूँ। ले ना, ठीक हे, भूखो बड़ लागत हे। ले निकाल। का साग बनाए हस फिर? तुम्हार फेवरेट साग बनाए हूँ। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। साग देखही तो खुश हो जाही। वाह, भात निकाल दे रे। कइसे लागथे रे? ए, थारी ल उठा रे। हाँ। हाँ जी, खा डारा। खा डारेंव। साग कइसे लागिस जी? नहीं, सागो बढ़िया रहिसे। अरे, हमर पैरा पुटू फूटेच नइ हे। फिर तैं कति ले पुटू पाए, कति ले साग बनाए? अजी, अबड़ कस फूटे हवय। अभी 3-4 दिन ले साग चलही। कहाँ मेर रे? अम्मा छेना थोपथे न जी बियारा मेर। ते मेर अत्ती कस फूटे हे। कभू माँ ह छेना थोपथे, ओकर गोबरा पुटू ओती कस फूटे हे, ओही थोड़ी ले आए हस। हमन का जानी, पुटू भई पुटू, हम ले आएन, रांध डारेन, तो खा डारा। ओकरे बर साला अलकरहा ढकार आथे। ये साला गोबरा पुटू ल खवा दिस।